प्रिय छात्र छात्री मन, आज तोहार संगे मैं बातचीत करबो यातायात के विषय में। यातायात माने होला ई जगह से उ जगह तक आवाजाही करे। पहले के दिन में आइज नियर कोनो यातायात व्यवस्था नहीं रहे, जेकर से उ समय के आदमी मन हिट के और जंतु मन के सहायता से, जैसन घोड़ा, गाधो, हाथी, ये सब के सहायता से ई जगह से दूसरा जगह तक आवाजाही करत रहे। वर्तमान विज्ञान प्रযুक्ति के उन्नति के संगे संगे हमनी मन बहुत बेसी और उन्नति के रूप में यातायात व्यवस्था सुविधा लाभ करे में सफल होही। যানবাহन कर सहायता से आदमी मन और वस्तु मन भोराई के लेगे व्यवस्था ही के परिवहन व्यवस्था। साधारण तौर से परिवहन व्यवस्था चार प्रकार के रहे: रेल परिवहन, पथ परिवहन, जल परिवहन और आकाशीय परिवहन। ये चार प्रकार परिवहन के लगिन से हमार देश में यातायात व्यवस्था संभव आहे। रेल परिवहन हमार देश में 1853 सन के 16 अप्रैल में मुंबई और थानेर के माझे प्राय 21 माइल लंबा पहला रेल पथ सरकारी तौर से मुकोली करल जाहे। असम में 1882 सन से 1884 सन के भीतरे डिब्रू हदिया रेलपथ निर्माण करल जाहे। इटाई रहे असम के पहला रेलपथ। पथ परिवहन व्यवस्था के कारण से गांव मन के संगे नगर और व्यवसाय केंद्र मन के माझे संपर्क स्थापन होए में सहायता हो है। पथ परिवहन व्यवस्थाटा सामूहिक लेवल पद मान होलाक राष्ट्रीय घाइपथ, সীমান্ত অঞ্চলৰ পথ, ৰাজ্যিক আৰু আন্তঃৰাজ্যিক পথ, গাঁও অঞ্চল পথ আৰু পৌৰ নিগমৰ পথ। জল পৰিবহন के व्यवस्थाटा हिके बहुत कम खर्चा के आरो उसल व्यवस्था। भारतवर्ष में जलपथ दुईटा भाग में भाग करल जाहे: आंतर्देशीय और उपकूलीय बा मध्यसागरीय जल परिवहन। भारत में वर्तमान 12टा प्रधान जहाज बंदर आहे। इकार भितरे प्रधान चारटा बंदर होलाक मुंबई, चेन्नई, विशाखापट्टनम और कोलकाता। वर्तमान आसाम में हदिया से धुबरी तक 891 किलोमीटर लंबा जलपथ के राष्ट्रीय जलपथ बोल के घोषणा करल जाहे। ब्रह्मपुत्र नदी के किनार में रहल जहाज घाट मन होलाक डिब्रूगढ़, दिसांगमुख, निमाती घाट, विश्वनाथ चाराली, सिलघाट, गुवाहाटी, ग्वालपाड़ा और धुबरी। आकाशीपथ परिवहन ई परिवहन से बहुत कम समय के भीतर ई जगह से उ जगह तक जाए पारेला, लेकिन ई परिवहन व्यवस्थाटा बेसी खर्चा होएला। हमार देश में विमान सेवा सरकारी और बेसरकारी अंतर्गत असम में पहला 1981 सन के जनवरी महीना से गुवाहाटी और दिल्ली के माझे विमान चलाचल शुरू हो है। प्रिय छात्र छात्री मन, आज तोरे हमार देश परिवहन व्यवस्था के विषय में छोटो रूप से जाने पारला। तोहरे ई विषय के घरे पढ़े कोशिश करबा और किताब में रहल प्रश्नों के उत्तर मन के लिखबा। धन्यवाद।